उपराज्यपाल होरें ग्रीन जम्मू कश्मीर अभियान 2023-24 दी आईएम जम्मू थमां कीती शुरुआत। आखेआ, राश्ट्री अखंडता ताईं खतरा पैदा करने आह्लें खलाफ यूटी प्रशासन करोग सख्त कार्रवाई। चंद्रयान 3 दा लैंडर माड्यूल पुज्जा चन्नै दी लोड़चदी कक्षा च, जित्थुआं ओह् शुरू करग चंद्रमा दे दक्खनी सिरे पर उतरने दी प्रक्रिया। तुआईं रूस दा मिशन मून होआ नाकाम। पंचैत च टिकाऊ विकास दे लक्ष्यें गी निर्धारित करने बारै 3 रोजा राश्ट्री वर्कशाप कल श्रीनगर च होग रंभ। ते लद्दाख च इक सिड़क हादसे च नौएं सैनिकें दी मौत, राष्ट्रपति, प्रधानमंत्री, रक्षा मंत्री ते होरनें प्रकट कीता बसोस। नमस्कार, डोगरी खबर दे बुलेटिन तुंदा स्वागत ऐ ते हुन पेश न खबरां विस्तार कन्नै। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आईएम जम्मू थमां ग्रीन जम्मू कश्मीर मुहिम 2023-24 दी शुरुआत कीती। उपराज्यपाल होरें इस मौके पर कैंपस च इक बूटा बी लाया। इस मौके पर अपने सनेह च उपराज्यपाल होरें मैह्कमा जंगलात, आईएम जम्मू, विलेज पंचायत प्लांटेशन कमेटियें ते होर दूए सरबंधत पक्खें गी इस चाल्ली दी बड्डी वृक्षारोपण मुहिम शुरू करने लेई मुबारकबाद दित्ती। उ'नें आखेआ जे ग्रीन जम्मू कश्मीर मुहिम जम्मू कश्मीर च सैलतन बधाने च इक टकोह्दी भूमिका अदा करी सकदी ऐ। एह्दे अलावा साढ़े पर्यावरण गी बेहतर बनाने ते इक नरोए समाज दी स्थापना करने च बी एह्दा अहम योगदान ऐ। उ'नें दस्सेआ जे पिछले 3 ब'रें दौरान 4 करोड़ शा मते बूह्टे लाए गे ते इस ब'रे लेई 1.75 करोड़ बूह्टे लाने दा निशाना रक्खेआ गेआ ऐ। जीवन गी निरंतर बनाई रक्खने लेई उपराज्यपाल होरें पर्यावरण दी हिफाजत ते जैविक बन्न सबन्नता गी बनाई रखने पर जोर भरेआ। और इसलिए हमारे वेदों में भी अथर्ववेद के पृथ्वी सूक्त में कामना की गई कि ऊंचे नीचे पहाड़ों और तरह तरह के अनेक पेड़ पौधों और वनस्पतियों से संपन्न यह पृथ्वी समस्त मानवता और उसकी संपूर्ण विविधता का इस तरह से पोषण करे, जिससे वे एक दूसरे के विकास में सहायक बनकर पूर्ण तादात्म्य से समृद्धि की ओर बढ़ें। अन्य शिक्षण संस्थाएं, अगर आईएम जम्मू इस पहल को अपने हाथ में ले, ये ग्रीन कैंपस कमेटी आप गठित करें और जिस प्रकार यूनिवर्सिटी या इंस्टीट्यूट का एनुअल प्लान बनता है, उसी तरह आईएम जम्मू का एनुअल ग्रीन कैंपस प्लान अगर आप बनाते हैं और उस हिसाब से प्लांटेशन, ग्रीन लैंडस्केप सुनिश्चित की जा सके। इस मौके पर उपराज्यपाल होरें विलेज कोष थमां विलेज पंचायत प्लांटेशन कमेटियें दे सदस्यें गी चैक बी दित्ते। उ'नें सरपंचें गी जोर देइयै आखेआ जे इस रपेऽ पैसे दा इस्तेमाल लोकें दी भलाई बेहतरी ते होर रुक्ख बूह्टे लाने लेई करन। उ'नें ग्रीन जम्मू कश्मीर मुहिम ते हर गांव हरियाली बारै इक बहुभाशी थीम सांग, जन भागीदारी 2 ते सैलतन बधाने लेई पब्लिकेशन ते कन्नै गै वन संरक्षण पर डाक्यूमेंट्री फिल्म बी जारी कीती। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे यूटी प्रशासन आतंकवाद दा समर्थन करने आह्ले ते राष्ट्र दी एकता अखंडता लेई खतरा पेश करने आह्लें खलाफ सख्त कार्रवाई करोग। आईएम जम्मू च इक समारोह दे बाह्रें पत्रकारें कन्नै गल्लबात करदे होई उ'नें आखेआ जे आतंकवाद दा समर्थन करने आह्लें ते नजायज तरीके कन्नै सरकारी नौकरियां हासल करने आह्लें खलाफ सरकार ने सख्त कार्रवाई करने दा फैसला कीता ऐ। फ्ही एह्दे कन्नै कोई फर्क नेईं पौंदा जे कु'न केह् आखदा ऐ। उंदा एह् बयान जम्मू कश्मीर बैंक आसेआ अपने चीफ मैनेजर सज्जाद बजाज गी बर्खास्त करने दे इक दिनै मगरा आया ऐ। ओह्दे खलाफ बक्ख-बक्ख एजेंसियें थमां इस चाल्ली दियां पक्कियां रिपोर्टां थ्होइयां हियां। उ'नें आखेआ जे जेह्ड़ा कोई बी आतंकवाद जां आतंकवादी ढांचे गी कुसै बी चाल्ली दा समर्थन देग, उसी इस्सै चाल्ली दी कार्रवाई दा सामना करना पौग। स्मार्ट मीटर लाए जाने दे इस बारै लोकें दे विरोध प्रदर्शन उप्पर उपराज्यपाल होरें आखेआ जे प्रशासन लोक हित खलाफ कोई फैसला नेईं लैग। उ'आं उ'नें एह् बी दस्सेआ जे पिछले किश ब'रें दौरान जम्मू कश्मीर प्रशासन ने 20,000 करोड़ रपेऽ दे मुल्ला दी बिजली खरीदी ऐ। एलजी होरें आखेआ जे अमीरें गी बिजली दा बिल देना चाहिदा, जिसलै कि सरकार स्हेई मौके पर गरीबें बारै फैसला लैग। चंद्रयान 3 दे लैंडर माड्यूल दी दूई बारी कक्षा बदलने दा कम्म अज्ज बडलै सवेला कामयाबी कन्नै पूरा करी लैता गेआ। इसी चंद्रमा दी 25 थमां 135 किलोमीटर दे छिंडी आह्ली कक्षा च पजाई दित्ता गेआ। इसरो दे इक ट्वीट च दस्सेआ गेआ ऐ जे माड्यूल विक्रम दी स्थिति सामान्य ऐ। ट्वीट च अग्गें दस्सेआ गेआ ऐ जे लैंडर माड्यूल उस लोड़चदी कक्षा च पुज्जी गेआ ऐ, जित्थुआं ओह् चन्न दी सतह बक्खी अपना सफर आरंभ करोग। एह्दे 23 अगस्त गी सं'ञा 6 बजियै 4 मिंट उप्पर चन्नै दे दक्खनी सिरे पर सॉफ्ट लैंडिंग करने दी मेद ऐ। इ'यां करने पर भारत एह् उपलब्धि हासल करने आह्ला दुनिया दा चौथा देश बनी जाग। रूस दा चंद्रमा मिशन उसलै नाकाम होई गेआ जिसलै ओह्दा यान लूना 25 नियंत्रण थमां बाह्र होई गेआ ते चन्नै कन्नै टकराई गेआ। रूस दी अंतरिक्ष एजेंसी रासकास्मोस ने अज्ज दस्सेआ ऐ जे मुंढले विश्लेषण थमां पता लग्गेआ ऐ जे असल ते तैय कीते गेदे पैरामीटर्स च फर्क आई जाने करी एह् यान गलत कक्षा च दाखल होई गेआ, जेह्दे करी ओह् चन्नै दी सतह कन्नै टकराइयै नश्ट होई गेआ। रूसी एजेंसी ने दस्सेआ जे यान गी तुप्पने ते एह्दे कन्नै संपर्क बनाने ताईं कल ते अज्ज कीते गेदे उपाऽ विफल होई गे न। ग्राम पंचायतें च निरंतर तरक्की बाद्धे दे लक्ष्यें गी मकामी सतह पर तैय करने आस्तै सरकार आसेआ 3 दिनें दी राश्ट्री वर्कशाप लोआई जाग। एह्दा उद्घाटन कल श्रीनगर च ग्रामीण विकास ते पंचायती राज मैह्कमे दे मंत्री गिरिराज सिंह हुंदे आसेआ कीता जाग। उपराज्यपाल मनोज सिन्हा, पंचायती राज बारै राज्य मंत्री कपिल मुरेश्वर पाटिल, पंचायती राज मैह्कमे दे सचिव राज सुनील कुमार, केईं होर प्रमुख हस्तियां ते मकामी जनप्रतिनिधि इस उद्घाटन कार्यक्रम च हिस्सा लैङन। इस कार्यशाला दौरान चुने गेदे प्रतिनिधि ते बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें दियें ग्राम पंचायतें थमां ताले गेदे कर्मचारी शार्ट वीडियो फिल्म राहें बक्ख-बक्ख विशें पर अपने तजर्बे सांझे करङन। इस वर्कशाप च देशै दे बक्ख-बक्ख हिस्सें ते जम्मू कश्मीर थमां आए दे पंचायती नुमाइंदे ते अधिकारी हिस्सा लैङन। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान अपने पैरें पर खड़ोने जोग बनने लेई रक्षा खेतर ने लम्मियां दलांगां पुट्टियां न। उ'नें आखेआ जे हथियारबंद बलें आसेआ इस्तेमाल कीते जा'रदे मते सारे हथियार हून देशै च गै बनाए जा'रदे न। नमीं दिल्ली च कल संझा इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे बगैर आत्मनिर्भर बने दे अस कुल संसारी मुद्दें गी लेइयै कोई बी फैसला राश्ट्र हित गी दिखदे होई आजादी कन्नै नेईं लेई सकदे। उ'नें आखेआ जे रक्षा साजो समेआन दे आयात उप्पर निर्भर होने कारण भारत दे आजादी कन्नै रणनीतिक फैसले लैने च अड़चनां आवा'रदियां हियां। उ'नें आखेआ जे आत्मनिर्भर होने कन्नै ना छड़ा अर्थव्यवस्था गी मजबूती थ्होग, सगुआं रोजगार दे मौकें च बी बाद्धा होग। रक्षा खेतर च आत्मनिर्भरता हासल करने लेई पुट्टी गेदी केईं गैंहीं दा बी इस मौके पर उ'नें जिक्र कीता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें साबका प्रधानमंत्री राजीव गांधी होरें गी उंदे जन्मदिन उप्पर अज्ज श्रद्धांजलि अर्पित कीती। राजीव गांधी होरें 1984 थमां 1999 तोड़ी भारत दे सतमें प्रधानमंत्री दे तौर पर अपनियां सेवां दित्तियां हियां। उंदा जन्म 20 अगस्त 1944 च होआ हा। कांग्रेस प्रधान मल्लिकार्जुन खड़गे, पार्टी नेताएं सोनिया गांधी, प्रियंका गांधी होरें बी राजीव गांधी होरें गी दिल्ली च वीर भूमि थाह्र श्रद्धांजलि अर्पित कीती। कांग्रेस दे नेताएं संसद भवन च बी सुर्गवासी प्रधानमंत्री होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी ने बी साबका प्रधानमंत्री राजीव गांधी होरें गी श्रद्धांजलि देने लेई जम्मू दे शहीदी चौक च पार्टी दे सदर दफ्तर इक कार्यक्रम दा सरिस्ता कीता। केंद्र शासित प्रदेश च केईं थाह्रें जिला ते निर्वाचन हलके दी सतह पर इस सरबंधै च श्रद्धांजलि कार्यक्रम लोआए गे। प्रदेश यूथ कांग्रेस आसेआ इस मौके पर इक रक्तदान शिविर बी लोआया गेआ। तकरीबन 30 युवा कांग्रेसियें जम्मू दे कांग्रेस हैडक्वार्टर च लोआए गेदे इस शिविर च रक्तदान कीता। इस मौके पर प्रदेश कांग्रेस कमेटी आसेआ रुक्ख बूह्टे लाने दी इक मुहिम बी शुरू कीती गेई। आज युवा कांग्रेस के लोगों ने रक्तदान करके भी उनको श्रद्धा के सुमन अर्पित यहाँ पे किए हैं। यहाँ के साथियों ने पौधे बांट कर भी एनवायरनमेंट ठीक यहाँ पे रहे, पोल्यूशन फ्री यहाँ पे रहे, अपने अपने तरीके से स्वर्गीय राजीव गांधी जी को श्रद्धांजलि यहाँ पे दी और सद्भावना दिवस के तौर पे हम मिलजुल कर रहें, भाईचारे के साथ रहें, भाईचारे की ताकतों को मजबूती दें, यही हमारी तरफ से उनके प्रति सच्ची श्रद्धांजलि होगी। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अपने अवाम की आवाज़ कार्यक्रम च अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर दे हर इक हिस्से च मेरी माटी मेरा देश मुहिम दे तैह्त उ'नें शहीद नायकें गी श्रद्धांजलि दित्ती जा'रदी ऐ, जिंदी दलेरी ते निस्वार्थ बलिदान दियें अमर गाथाएं कन्नै साढ़े सभनें दे अंदर देशभक्ति दी लौ होर तेज होई जंदी ऐ। उपराज्यपाल होरें आखेआ जे इस 15 अगस्त उप्पर सरकार ने नौजवानें लेई नमें-नमें मौके पैदा करने, नौजवानें ते महिलाएं गी बाइख्तियार बनाने दा ऐहद कीता हा। उ'नें आखेआ जे यूटी सरकार अग्गें गै मते चिरै लेई इक असरदार रणनीति त्यार करा करदी ऐ ते असें सभनें गी इस सुखने गी सच्च करने आस्तै किट्ठे रलियै योगदान देना होग। समाज के विकास के लिए महत्वपूर्ण योगदान दिया है। हमारा युवा वर्ग और नारी शक्ति जम्मू कश्मीर का भविष्य तय करेंगी। पिछले 3 वर्षों में स्पष्ट नीति और नीयत के साथ जो लक्ष्य हासिल किए गए हैं, उन्हें और रफ्तार देना है। हमें शिद्दत से यह प्रयास करना है कि हमारा युवा नौकरी देने वाला बने। हमें यह सुनिश्चित करना होगा कि आधी आबादी को उसका पूरा हक और सम्मान मिले। लद्दाख च कल होए दे इक दर्दनाक हादसे च फौज दे घट्टो-घट्ट नौ जुआनें दी मौत होई गेई, जिसलै कि इक गंभीर तौर पर जख्मी होई गेआ। गड्डी जेह्दे च ओह् सोआर करा 'रदे हे, सिड़कै परा रुड़कियै डूंह्गी खड्डा च जाई पेई। एह् गड्डी लेह शा नायोमा जा'रदी कानवाई दा हिस्सा ही ते एह् हादसा क्यारी ग्रां दे कोई 6 किलोमीटर पैह्ले पेश आया। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें जोआनी दी मौत पर बड़ा मता दुख ते अफसोस जाहिर कीता। इक सनेह च राष्ट्रपति ते उपराष्ट्रपति होरें सोगी परिवार कन्नै संवेदना जताइयां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे लेह च होए दे हादसे च, जेह्दे च नौ जोआनें दी जान चली गेई ही, एह्दे कन्नै उ'नेंगी मती पीड़ पुज्जी ऐ। इक सनेह च रक्षा मंत्री राजनाथ सिंह ते गृह मंत्री अमित शाह होरें बी सोगी परिवारें कन्नै अपनी दिली हमदर्दी जताई। पाकिस्तान दे पंजाब सूबे च अज्ज होए दे इक सिड़क हादसे च घट्टोघट्ट 18 जनें दी मौत होई गेई ते 13 होर दूए जख्मी होई गे। फैसलाबाद मोटरवे उप्पर पिंडी भट्टियां दे लागै तकरीबन 40 सुआरियें गी लेइयै जा'रदी गड्डी डीजल ड्रम लेइयै जा करदे इक ट्रकै कन्नै जाई बज्जी, जेह्दे मगरा धमाके कन्नै उत्थै अग्ग लग्गी गेई। एह् हादसा बडलै कोई 4 बजे पेश आया। किश जख्मियें दी हालत माड़ी दस्सी जा'रदी ऐ, जेह्दे कन्नै मरोने आह्लें दी गिनतरी बधने दी शंका ऐ। पाकिस्तान दे खैबर पख्तूनख्वा सूबे दे उत्तरी वजीरिस्तान जिले च होए दे इक आतंकवादी हमले च 11 मजदूरें दी मौत होई गेई ते दो होर जख्मी होई गे। आतंकवादियें शनिचरवारें शाहवाल तहसील दे गुलमीर कोट दे लागै इक धमाका कीता, जेह्दे च 16 मजदूरें गी लेइयै जा'रदी गड्डी तबाह होई गेई। एह् मजदूर इक नमीं बनाई जा'रदी इमारत च कम्म करा करदे हे। 11 मजदूरें दी मौके पर गै मौत होई गेई, जिसलै कि त्रै लापता न। प्रदेश जांच एजेंसी एसआईए जम्मू ने दिल्ली थमां इक कुख्यात आतंकवादी गी गिरफ्तार कीता ऐ। आधिकारिक प्रवक्ता ने दस्सेआ जे मोहम्मद जावेद नांऽ दा एह् आतंकवादी पुंछ दा रौह्ने आह्ला ऐ ते पुंछ जिले च बन्ने पारा हथियार, असला, गोली बरूद ते नशीले पदार्थ दी तस्करी आह्ले इक मामले च मुक्ख आरोपी ऐ। ओह् उसलै बची निकलने च कामयाब होई गेआ हा जिसलै ओह्दे त्रै साथी इस साल 30 ते 31 मई दी मझाटली पुंछ दे करमाड़ा जिले च बन्ने आह्ली तारा दे लागै हथियारें, विस्फोटक ते नशीले पदार्थें दी इक बड्डी खेप कन्नै गिरफ्तार कीते गे। एसआईए ने 6 जुलाई गी एह् मामला अपने हत्थै च लैने दे मगरा भगोड़े आतंकवादी दे दिल्ली च होने दा पता लाया ते मगरा इक विशेष टीम ने उसी गिरफ्तार करी लेआ। सिड़क ट्रांसपोर्ट ते जरनैली सिड़कें दे मंत्री नितिन गडकरी होरें राष्ट्री जरनैली सिड़कै पर आवारा मवेशियें दे चलने कारण होने आह्ले सिड़क हादसें गी रोकने दी जरूरत पर जोर पाया ऐ। सोशल मीडिया पर अपने इक सनेह च उ'नें आखेआ जे देसै च राष्ट्री राजमार्गें दी खरी स्थिति कारण ट्रैफिक बढ़ोतरी होई ऐ ते एह्दे कन्नै सिड़क सुरक्षा यकीनी बनाने दी जिम्मेदारी बी बधी गेई ऐ। श्री गडकरी होरें सब्भनें मुक्खमंत्रियें गी सिड़कें पर मवेशियें गी जाने थमां रोकने ताईं नियमें दा सख्ती कन्नै पालन करने दा आग्रह कीता। उ'नें भरोसा जताया जे इस भेठा जतनें कन्नै बेशकीमती जानें ते हादसें करी खिंड-बिंड होने आह्ले परिवारें गी बचाया जाई सकोग। राज्यसभा सांसद इंजीनियर गुलाम अली खटाना होरें नौजवानें पर जोर भरेआ जे ओह् अपनी ताकत दा इस्तेमाल राष्ट्र निर्माण च करन। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार ने युवाएं गी सार्थक कम्में च शामल करने लेई केईं बड्डियां पैह्लकदमियां शुरू कीती दियां न। अज्ज केईं डेलीगेशनें गी संबोधित करदे होई सांसद गुलाम अली खटाना होरें आखेआ जे नौजवान केईं स्वरोजगार स्कीमें दा फायदा लैंदे होई रोजगार मंगने आह्ले नेईं, सगुआं रोजगार देने आह्ले बनन। मेरी माटी मेरा देश ते वीरों का वंदन राष्ट्री मुहिम दे इक हिस्से दे तौर पर जम्मू कश्मीर पुलिस बैंड ते आर्केस्ट्रा आसेआ श्रीनगर दे लाल चौक च नमें सिरेआ त्यार कीते गेदे ऐतिहासिक घैंटा घर उप्पर कल संझा शानदार प्रस्तुतियां दित्तियां गेइयां। इस मौके पर उत्थै बड़ी बद्ध गिनतरी च मौजूद लोकें इस संगीतमय शाम दा आनंद लेआ। बटोत दे यादगार गुरुद्वारा संत भाई मेला सिंह च अज्ज 64वां सालाना गुरमत समागम दा आयोजन कीता गेआ। एह्दा सरिस्ता डेरा नंगाली साहब पुंछ दे प्रमुख महंत मनजीत सिंह हुंदे मार्गदर्शन च कीता गेआ। इस मौके पर जम्मू ते अमृतसर दे रागी जत्थे भजन कीर्तन कीता। नेकां प्रमुख सिख हस्तियें आसेआ बी प्रवचन दित्ते गे। श्रद्धालुएं आस्तै लंगर दी व्यवस्था बी कीती गेदी ही। इस अवसर पर गुरुद्वारे च आयुष्मान भारत योजना तैह्त इक मैडिकल कैंप बी लाया गेआ। जहाँ पे हमने इमरजेंसी मेडिसिन भी रखी थी और दूसरा हमने एनसीडी स्क्रीनिंग की है। हमने 150 लोगों को स्क्रीन किया है, जिसमें से भारत ते आयरलैंड कन्नै त्र'ऊं टी20 अंतर्राष्ट्री क्रिकेट मैचें दी श्रृंखला दा दूआ मैच अज्ज मैलाहाइड क्रिकेट क्लब मैदान च खेढग। पैह्ले मैच च भारत ने आयरलैंड गी डकवर्थ लुईस नियमें तैह्त 2 रनें कन्नै हराइयै श्रृंखला च 1-0 दी बढ़त बनाई लैती दी ऐ। तुस खबरें दा बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे अलावा तुस साढ़े चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। ते हून तापमान। मौसम विभाग दी सूचना मुजब पिछले 24 घैंटें दौरान जम्मू दा बद्धोबद्ध तापमान 35.5 डिग्री सैल्सियस ते घट्टोघट्ट 25.8 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। आज्ञा देओ, नमस्कार।